ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಈ ದಿನ ತುಂಬಾ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ ಏಕೆಂದರೆ ಈ ಶುಕ್ರವಾರ ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿ ಬಂದಿದೆ ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿ ಹಾಗೂ ಶುಕ್ರವಾರ ಎರಡು ದೇವಿಯರನ್ನು ಆರಾಧಿಸಲು ಉತ್ತಮವಾದ ತಿಥಿ ಹಾಗೂ ದಿನ ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಒಂದು ಅತ್ಯಂತ ವಿಶೇಷ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಅಗ್ನಿಪುರಾಣದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದ್ರದೇವರೇ ಬರೆದಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಶಾರೀರಿಕ ಆರೋಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಐಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಾಲಬಾಧೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸಾಧ್ಯವಾದರೆ ಇಂದು ನೀವೇ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿ ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ತಾಯಿಯ ಆಶೀರ್ವಾದ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ಬೇಸಿಗೆಗಾಲದಲ್ಲಿ ಹೀಟಿಂದ ತುಂಬಾ ಜನರಿಗೆ ಉರಿ ಮೂತ್ರದ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟಾಗುತ್ತದೆ ಅಂತಹ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಐದು ಚಿಟಕಿ ಏಲಕ್ಕಿ ಪುಡಿಯನ್ನು ಒಂದು ಲೋಟ ಹಾಲಿಗೆ ಹಾಕಿ ಹಾಲನ್ನು ಕುದಿಸಿಕೊಳ್ಳಿ ನಂತರ ಇದಕ್ಕೆ ಎರಡು ಹನಿ ತುಪ್ಪವನ್ನು ಹಾಕಿ ಸೇವಿಸಿ ಇದರ ಜೊತೆಗೆ ದಿನಕ್ಕೆ ಎಂಟು ಲೋಟ ನೀರನ್ನು ಕುಡಿಯಿರಿ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನೆಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರ ಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯಮ್ಮ ಕಾಪಾಡಿ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಶರೀರ ಆರೋಗ್ಯೈ ಮೇшವರ್ಯ ಮರಿಪಕ್ಷ ಕ್ಷಯಃ ಸುಖಂ ದೇವित्व ದೃಷ್ಟಿ ದೃಷ್ಟಾನಾಂ ಪುರುಷಾನಾಂ ಚ ದುರ್ಲಭಂ ಶರೀರ ಆರೋಗ್ಯೈ ಮೇшವರ್ಯ ಮರಿಪಕ್ಷ ಕ್ಷಯಃ ಸುಖಂ देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् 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 देवि त्वदृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां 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 पुरुषाणाम् च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः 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 सुखं देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखं देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वदृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां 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 पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः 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 सुखम् देवि त्वदृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां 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 पुरुषाणां च दुर्लभम् सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः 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 सुखं देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् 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 देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखं देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवित्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः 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 सुखं देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम् शरीरारोग्यमैश्वर्यमरिपक्षक्षयः सुखम् देवि त्वद्दृष्टिदृष्टानां पुरुषाणां च दुर्लभम्